त दर्द जे ॾेह खां परे हुआसीं, राति मोखीअ जे महकदे हुआसीं। दर्द जे ॾेह खां परे हुआसीं, राति मोखीअ जे महकदे हुआसीं। ऐं रातियूं चंड सां रुलियासीं थे, रोल ॾाढा असीं अॻे हुआसीं। रातियूं चंड सां रुलियासीं थे, रोल ॾाढा असीं अॻे हुआसीं। ऐं देस दिलबर सां दिलि लॻी आहे, सूंहं जाते ॾिठी उते हासीं। जून जे ॾींहुं उस निटहण में तो कई छांव, तो तॾे हुआसीं। ऐं पाण माशूक चाह कंहिंजे में, मूंखां छो था पुछो किथे आसीं। ग़ज़ल आहे त मूंखे तन्हा करे हलियो वेंदो, मूं न ॼातो परे हलियो वेंदो। ऐं मुंहिंजे जीवन में दर्द पीड़ाऊं लुड़क सुड़का भरे हलियो वेंदो। खेसि अॻिते अञा बि वञिणो आहे, ॾींहुं थोरो ठरे हलियो वेंदो। साह माशूक आ टंगियल जंहिं लाइ, मुंहिंजो हमदम वरे हलियो वेंदो। ग़ज़ल आहे त दर्द जो ज़ाइको चखियो आहे, खिवण खे बांह सां बखियो आहे। दर्द जो ज़ाइको चखियो आहे, खिवण खे बांह सां बखियो आहे। समुंड खे सुर्क ई नथो सम्झां, उञ जो ऋण कठे रखियो आहे। ऐं दर्द पीलो सफ़ा लॻे थो पियो, चंड खे नांग ॼण कखियो आहे। ऐं मौत सां लाम हुन लधी आहे ॼण, रत मेंदी करे मखियो आहे। सिंध तुंहिंजे शहीद बचिड़े जे, नूर चहिरे मझां बखियो आहे। ऐं सिंध तुंहिंजो कंधार पुटड़ो आहे, लोॾ मां खेसि मूं लखियो आहे। ऐं उथ त माशूक कुझु कजे हाणी, माठ वेहण में छा रखियो आहे। दर्द जो ज़ाइको चखियो आहे, खिवण खे बांह सां बखियो आहे।